प्रोग्राम ॿियो टाइम सां गॾु गुलाम सिंह ख्वाजा ऐं असां मौजूदु आहियूं ठठे जी मकली सिविल अस्पताल में। सिंध गवर्नमेंट पारां ताज़ो ठठे ज़िले जी 5 सेहत मरकज़नि खे पब्लिक प्राइवेट पार्टनरशिप तहत एक ख़ानगी NGO खे ॾियण जो फ़ैसिलो कयो आहे, जंहिं तहत मजमूई तौर ते 1000 खां वधीक डॉक्टर ऐं 10,000 खां वधीक अमलो एक ख़ानगी NGO जे हवाले कयो वेंदो। ठठे ज़िले में गुज़िरियल 20 ॾींहनि खां वठी एहतिजाज जो सिलसिलो जारी आहे। आपका अॻवान पारां बुख हड़ताल जो सिलसिलो जारी आहे। हिननि अॻवान जो चवणु इहो आहे त हिन क़िस्म जे फ़ैसिलनि खां पहिरीं आपका अॻवाननि ऐं हितां जे मक़ामी मुलाज़िमनि खे पूर्ण एतमाद में वठणु खपंदो हो। असां हिते एहतिजाज कंदड़ आपका अॻवान ते ॻाल्हि ॿोल कंदासीं ऐं ॾिसंदासीं उनजा कहिड़े क़िस्म जा ख़दशात आहिनि। साईं तव्हां ॿुधायो त कहिड़े क़िस्म जा तव्हां ख़दशा आहिनि जेको 5 सेहत मरकज़ ठठे ज़िले जा मरलनि जे हवाले कया पिया आहिनि, तव्हांखे कहिड़े क़िस्म जो एतिराज़ आहे? असांजे भाईजान एतिराज़ इहो आहे त जेके मरलनि खे हुननि फैसिलिटियूं ॾिनियूं आहिनि, मरलनि खे जेके हुननि फैसिलिटियूं ॾिनियूं आहिनि उहे डिपार्टमेंटली ॾेई करे उन डिपार्टमेंट खे अपग्रेडेशन कनि। मरलनि असां वटि हिकिड़ो वार्ड पई हलाए, उन में हू मरलनि नाकाम वई आहे। ॿी नंबर ॻाल्हि त मरलनि वारनि जो जेको एटीट्यूड आहे, जी PPH जो एटीट्यूड आहे, सेम एटीट्यूड आहे। असांखे का बि उन में सेफ्टी कोन्हे। असांजो मुलाज़िम जेकॾहिं 5 मिंट लेट अचे त भई टर्मिनेशन, जेकॾहिं पोइ कंहिं चांहि पीअण लाइ वञे त भई टाइम लिखी वञो, टाइम लिखी अचो। भई असीं कंहिंजा ग़ुलाम थी रहणु नथा चाहियूं। असीं चवंदा भई हीअ हेल्थ डिपार्टमेंट आहे, हेल्थ डिपार्टमेंट में जेका शइ अवां मरलनि खे ॾियो पिया, जेके फैसिलिटियूं, जेके बजेटूं, जेके मराहतूं अवां मरलनि खे ॾियो पिया, इहे मराहतूं, इहे फैसिलिटियूं अवी पंहिंजे डिपार्टमेंट खे ॾेई अवी ख़ुदि उनजी मॉनिटरिंग करियो, अवी ख़ुदि ईमानदारी सां उनखे हलायो त हू हिंद खां मरलनि खां बि वधीक बहितरीनु हली सघे थो। गुज़िरियल 20 ॾींहनि खां वठी तव्हां एहतिजाज कयो आहे, केतिरा ई मरीज़ परेशान आहिनि, तव्हांजे ख़्याल में इहो अमल ठीकु आहे? ॾिसो न, असांखे शौक़ु कोन्हे पर असांजी मजबूरी आहे। असांजी इज़त ऐं नफ़्स मजरू थिए थी। जॾहिं इंसान जी इज़त ऐं नफ़्स मजरू थिए थी तॾहिं मजबूरन इंसान खे के अहिड़ा क़दम खणणा पवनि था जेके न खणणु खपनि। असां मजबूरनि में ई क़दम खया आहिनि। ऐं सिंध गवर्नमेंट जॾहिं हेल्थ डिपार्टमेंट ॾिनो पिए त कंहिं बि हेठिएं डिस्ट्रिक्ट लेवल जे कंहिं बि ऑफिसर खां का बि एडवाइज़ या उन्हनि खां पुछाणो कोन कयो वियो आहे। सिर्फ़ु इहो ॼाणाए जेको जो ॾिनो वियो त भई हेल्थ डिपार्टमेंट जेको जो प्रॉपर कमु कोन थो करे। भई प्रॉपर कमु तॾहिं कोन थो करे जॾहिं तव्हां मथे वेठल माण्हू ख़ुदि जेको सो एसियन में वेही करे उतां जेको सो माना इंस्ट्रक्शन ॾियो था त भई हे करे छॾियो। भई तव्हां निकिरी एसियन खां ॿाहिरि त अचो त भई असांखे कहिड़ियूं ज़रूरतूं आहिनि। असांजो पटियालो जेको हिन वक़्तु कमु करे पियो 24 साल सर्विस आहे, भई उनखे छा थो मिले? हिन वक़्तु 24 सालनि खां पोइ हुनजी पघार ते 25,000 रुपया। ऐं ख़ुदि 23 साल सर्विस आहे मुंहिंजी, 23 साल खां पोइ हाणे आउं 24,000 रुपया पियो खणा। जॾहिं त मरलनि जो जेको माण्हू रखियो वञे थो उनखे फ़ौरन 35,000 रुपया पघार थी ॾिनी वञे। छो? भई इहे 35,000 तव्हां हिननि खे ॾियो, हिननि खां उहो कमु वठो। असीं चवंदा भई जेके अवां सहूलियतूं मरलनि NGOs ॾिए थी माण्हुनि खे, मुलाज़िमनि खे, उहे सहूलियतूं तव्हां असांखे ॾियो, असांखां कमु वठो। अच्छा, तव्हां ॿुधायो त 5 सेहत मरकज़ ॾिना विया आहिनि, केतिरो स्टाफ आहे जेको मरलनि जे हवाले कयो वेंदो? भाईजान ज़िले ठठे जो टोटल स्टाफ आहे 23,900 कुझु आहे। उन मां BHU जो स्टाफ कढो, बाक़ी जेको जो स्टाफ वञी बीहे थो तक़रीबन 11,000 लोअर स्टाफ डॉक्टर्स के छॾे करे। लोअर स्टाफ 1 ग्रेड खां वठी 14 ग्रेड ऐं उहो माना 11,000 जे अंदरि आहे। ऐं असांजा डॉक्टर अलॻि आहिनि। आउं चवंदो उहे 11, 12,000, 13,000 माण्हू जे ज़िंदगी जो फ़ैसिलो AC में वेही कजे त इहो नाजाइज़ी आहे। तव्हां ॿाहिरि निकिरो, तव्हां उन्हनि जूं ज़रूरतूं ॾिसो न। हेर जॾहिं असांखे फैसिलिटी हूंदी त असांजी दिलि चवंदी त जेकॾहिं असांजी ज़रूरतूं, असांजी फैसिलिटियूं पूरियूं थींदियूं त असीं छो न कमु कंदासीं? बिल्कुलु कंदासीं। पर जेकॾहिं असांजूं ज़रूरतूं ऐं फैसिलिटियूं, असांजूं मराहतूं सभु मारियो वेठा हुजनि ऐं असांखे चवनि त भई कमु करियो त यार कमु केरु कंदो? ॿी ॻाल्हि, मरलनि खे हिन वक़्तु
हुननि 60% ॾिनो आहे। तव्हांखे आउं हिकिड़ो नंढिड़ो मिसाल थो ॾियां, सिविल अस्पताल ठटे जो। सिविल अस्पताल ठटे जी मिसाल तौरु बजट टोटल आहे, गवर्नमेंट असांखे ॾींदी 3 करोड़ रुपया, माना पर पेशेंट 3 रुपया। हुननि खे हिन वक़्तु जॾहिं मुआइदो थियो आहे, उन मुआइदे तहत हुननि खे पर पेशेंट 400 रुपया थो मिले। हाणे इते ई फ़र्क़ु ॾिसो त असांखे 3.5 रुपया मिलंदो हो पर पेशेंट, हुननि खे 400 रुपया पर पेशेंट मिले थो। त भई हो पर पेशेंट 4 रुपया वारो वधीक प्रेफरम ॾींदो या 3 रुपया वारो वधीक ॾींदो? असीं चवंदा भई ठीकु आहे, जेका बजट तव्हांखे मिले थी उन में तव्हां वधायो, बजट वधायो, जेका मरलनि खे तव्हां ॾिनी आहे उहा हिते ॾियो, ठीकु आहे। करप्शन आहे, करप्शन असां वटि कोन्हे। करप्शन जॾहिं मथे थिए थो तॾहिं थो हेठि अचे, उनजो रेशो हेठि थो अचे। तव्हां मथे जेके ऑफिसर ब्यूरोक्रेट वेठा आहिनि, तव्हां उन्हनि खे ईमानदारी सां विहारियो। हेठि जेको तव्हां ऑफिसर मोकिलियो था उनखे मेरिट ते मोकिलियो, उनखे मेरिट ते अहलियत ते मोकिलियो। छो था नाअहल माण्हू मोकिलियो? जॾहिं तव्हां नाअहल माण्हू मोकिलियो था तॾहिं सां रिज़ल्ट ख़राबु अचनि न। असीं चवंदा त भई मरलनि खां बहितर आहे असां वटि जेके माण्हू मोकिलिया वञनि था उहे मेरिट ते मोकिलिया वञनि, सिलेक्टेड माण्हू मोकिलिया वञनि, ईमानदार मोकिलिया वञनि। उहे माण्हू अची असां कमु वठनि, असांखे फैसिलिटी ॾियनि। सिंध गवर्नमेंट असांखे फैसिलिटी ॾिए। जेके मरलनि वारा पंहिंजे मुलाज़िम खे फैसिलिटी ॾियनि था, या ॿी जो PPHI वारा पंहिंजे मुलाज़िमनि खे फैसिलिटी ॾियनि था, उहा फैसिलिटी असांखे ॾियनि। असां कमु था करियूं, भई कमु ई करिणो आहे न। परचेसिंग जा पावर असां वटि कोन्हे, स्टाफ वटि कोन्हे। यूज़िंग जा पावर असां वटि कोन्हे। असांजो कमु आहे ड्यूटी करणु। असां खां ड्यूटी वठो, ड्यूटी असीं ईमानदारी सां न करियूं, असांखे फैसिलिटी ॾियो, पोइ तव्हां चओ त भई हे ईमानदारी सां ड्यूटी कोन था कनि, इन जे करे हीअ अदारा असां वेकिरो था करियूं। हीअ हिकिड़ो ढोंग नचायो वियो आहे। मथे वेठल माना हिकिड़ो ग्रुप आहे, उहो ग्रुप जेको जो माना तय कयो आहे त भई सिंध गवर्नमेंट में जेके बि अदारा आहिनि आहिस्ते आहिस्ते मंथलियुनि ते पैसा वठी उन्हनि खे जेको सो माना खानकाइणो आहे। असीं अॼु बि चवंदा त भई जेके मथे वेठल आहिनि उन्हनि में चेंज आणियो, उन्हनि खे सही माना में तरबियत ॾिनल सुठा ऑफिसर आणियो। ऐं मज़े जहिड़ी ॻाल्हि ॿुधायां, जॾहिं हीउ तय बि थियो तॾहिं मुसलसल असांजा 4 सेक्रेटरी चेंज थिया। हिकिड़ो आयो 10 ॾींहं कोन वेठो, छाजे करे उन मेम्यू ते सही न कयो, वियो हलियो। ॿियो आयो उन मेम्यू ते सही न कयो, उनखे चेंज कयूं। टियों आयो उन बि इहा ई ॻाल्हि कई त भई असांखे फैसिलिटी ॾियो, असीं था अदारा हलायूं, उनखे चेंज कयूं। 4 ऑफिसर ईअं चेंज कया हिननि सेक्रेटरी। उनखां पोइ 5 माण्हू खे बाक़ाइदे मुआदे तहत वठी अची जेको सही करायूं। असीं चवंदा छो? भई असांखे फैसिलिटी ॾियो, असीं कमु करियूं था न, असां इनकार त कोन करियूं। त असांजो मुतालबो इहो आहे त भई मरलनि हिकिड़ी इंटरनेशनल NGO आहे, हुननि जा मक़सद ॿिया आहिनि। हो अदारा वठी अदारनि में माण्हुनि खे ज़लील करे असांजे इज़त ऐं नफ़्स जे तक़दुसी था कनि। इन जे करे असां इहे प्रोटेस्ट ओसी ताईं जारी रहंदो जेसीं ताईं इहो फ़ैसिलो वापसि न वरितो वेंदो। सिंध सरकार तरफ़ां ठटे ज़िले जा 13 खां वधीक सिहत मर्कज़ ऐं 11,000 खां वधीक मुलाज़िम हिकु ख़ानगी NGO जे हवाले कया विया आहिनि। उन सिलसिले में एहतिजाज जो सिलसिलो जारी आहे। असां हिते पैरामेडिकल अॻुवान सां ॻाल्हाईंदासीं त एहतिजाज छा जे लाइ कयो पियो। तव्हां ॿुधायो तव्हां कहिड़े क़िस्म जा तहफ़्ज़ात आहिनि? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। पहिरीं त आउं सिंध TV जो बेहद शुक्रगुज़ार आहियां जिन असां ग़रीब मुलाज़िमनि खे जेको सो ओबिलाइज कयो ऐं असांजी इज़त अफ़्ज़ाई कई। जीअं त असां सां ज़ुल्म आहे, पर काइम अली शाह साहब जेको आहे उन जेको सो प्राइवेट विकिणियूं आहिनि इस्पतालूं, उन में असांखे तमामु घणा आहिनि ख़दशात, छाजे करे जो जेका ईंदा उहे असांखे सही तरीक़े सां डील कोन करे सघंदा। ऐं इन जे लाइ असां चाहियूं था त गवर्नमेंट खे फिलफोर इहो फ़ैसिलो वापसि करे ऐं जीअं इस्पतालूं हलियूं पियूं उनजो सुधारो आणे सही तरीक़े सां उन्हनि खे हले। तव्हांजे ख़्याल में कहिड़ो सबबु आहे जो इहे सिहत मर्कज़ ख़ानगाह विया आहिनि ठटे ज़िले में छो ईअं कयो आहे? इहे सिंध गवर्नमेंट जी नाअहली आहे। आउं त ईअं चवंदुसि त सिंध गवर्नमेंट जी नाअहली आहे जिन 60-70 सालनि खां इहे डिपार्टमेंट हलनि पिया ऐं उन्हनि खे हिननि जेको सो विकियो आहे ऐं NGOs अहिड़नि खे ॾिनो आहे जिते बैन लॻल आहे। चौधरी निसार ॿिनि NGOs ते बैन आयो आहे जेके कुझु माना ॻाल्हियुनि में मुलवस आहिनि मुल्क दुश्मनी जे। त वफ़ाक़ जेको आहे उहो उन्हनि खे बैन पियो करे, सिंध वरी उन्हनि खे ॾिए पई प्राइवेट, त उनजी असीं मुखालफ़त करियूं था। तव्हां ॿुधायो त जेको तव्हां एहतिजाज करियो पिया हिन करे जेको OPD बंदि आहे हिन करे केतिरा माण्हू मुतासिर थियनि पिया?
अदा असां सिर्फ़ु OPD बंदि कई आहे। मरीज़नि जो जेको एमरजेंसी आहे उन में उन्हनि जो इलाजु हर चीज़ थिए पई ऐं सीरियस मरीज़ आहिनि उन्हनि खे असां ॾिसूं पिया, असांजा डॉक्टर साहिबान असीं ॾिसूं पिया ऐं उन्हनि जा मसइला हल थियनि पिया। असां पंहिंजो एहतजाज जारी कयो आहे, जेसिताईं असांजा मुतालबा न मञिया वेंदा असां इहो जारी रखंदासीं। इहो जो खानगाह पियो त सिहत खाते मुलाज़िम आहिनि कहिड़े क़िस्म जी जो एतमाद में वरितो वियो ऐं या को एग्रीमेंट ॾेखारियो वियो, छा कयो? असांखे कंहिं बि क़िस्म जी न एग्रीमेंट ॾेखारी वई, न कुझु असां सां ॻाल्हायो वियो, कुझु बि कोन्ह थियो। उन्हनि पंहिंजे तरफ़ां असां ते इहो ज़ुल्म कयो आहे, इन जी असां भरपूर मुखालफ़त कयूं था ऐं असां गवर्नमेंट खे सिंध खे चवणु चाहियूं था त इन चीज़ खे ख़तमु करे ॿी सूरत में असां बुख हड़ताल कंदासीं ऐं पाण खे एहतजाजनि बाहि ॾींहुं साड़ींदासीं। नाज़रीन, हिन सॼी सूरताल में ठट्टे ज़िले जी अस्पताल खे खानगाह वारे अमल में न फ़क़ति मरलन NGO खे जेका अस्पताल हवाले कयो आहिनि उन बजट खे डबल करे उनजे हवाले कयो आहे, पर 11,000 खां वधीक अमलो पिणु इन अमल जे करे मुतासिर थींदो। असां हिते आपका अॻुवाण सां ॻाल्हि ॿोल कंदासीं त ॿुधायो त कहिड़े क़िस्म जा ख़दशात आहिनि? हा, ख़दशात असांजा इहे आहिनि त गवर्नमेंट जेको सिंध गवर्नमेंट ऐलान कयो आहे इहो वापसि वठे ऐं इन जे करे पब्लिक पार्टनरशिप इहो आहे 2010 खां अमल, ठीकु आहे न। 2010 खां अमल जीअं ई शुरू थियो आहे तॾहिं खां वठी असांखे ख़बर न हुई। हींअर असां जेको ॾिठो उहा कापी वापी सॼियूं कढायूंसीं 2010। असीं चवंदा इहो कैंसिल करे, ही ना हली आहे गवर्नमेंट जी, गवर्नमेंट ना हल थी आहे तॾहिं त ईअं थिए पियो। जे NGO खे शौक़ु आहे त NGO पंहिंजो करे ॾेखारे त माण्हुनि खे आवाम खे ख़बर पए न त बाबा हीअ शइ आहे। 2010 असांजो इहो मसालो 2010 पब्लिक पार्टनरशिप इहा ख़तमु कई। तव्हां छा चवंदा, तव्हां कहिड़े क़िस्म जा ख़दशात आहिनि सिहत खाते जॾहिं हिन इदारे खे खानगाह आयो आहे, तव्हां छा चवंदा? सर, असां चवंदासीं त जॾहिं खां हीअ असांजा इदारा ठहिया आहिनि 1957 खां वठी हेसि ताईं तमामु सुठे नमूने सां असांजा इदारा हलनि पिया ऐं उनजे बावजूद बि हिननि खे खानगाहण जो मक़सदु छा आहे? असां त इहो सोचूं था त जेके असांजा वज़ीर आहिनि, मिनिस्टर आहिनि, वज़ीर आला सिंध साहिबु आहे, असां त साईं वज़ीर आला साहिब खां इहो पुछूं था त तव्हां असांखे पंहिंजी परफॉर्मेंस ॿुधायो त तव्हां छा पिया कयो। छा तव्हां खां असांजो ही सिंध सां अमली नथी वञे? जॾहिं तव्हां सिंध खे संभाले नथा सघो, उनजे इदारनि खे संभाले नथा सघो, त पोइ हेतिरियूं मिनिस्ट्रियूं तव्हां पाण रखो था, उनजो जवाज़ कहिड़ो आहे? हिन सां जेके ठटे खे तव्हां स्टार्ट कयो आहे त ठटे खां असां स्टार्ट करे पोइ पूरी सिंध खे असां विकिणंदासीं। असां तव्हांखे इहो विकिणणु कोन ईंदासीं, सिंध खे इहे सिंध नीलाम थियणु कोन ईंदासीं। असां तव्हांखे चऊं था त असांजे जेके बि सिंध जा जेके हेल्थ जा मुलाज़िम आहिनि, तव्हां करप्शन जी ॻाल्हि था कयो त छा करप्शन सिर्फ़ु सिविल हॉस्पिटल में थी थिए? करप्शन सिर्फ़ु तव्हां हिते हॉस्पिटल में तव्हांखे नज़र अचे थी? करप्शन हर इदारे में आहे। तव्हां ॿुधायो त कहिड़े क़िस्म जा ख़दशा आहिनि सिहत खाते मुलाज़िमनि खे? साईं, ही कंहिं वक़्त में अॼु खां कंहिं 500-600 साल पहिरीं ग़ुलामी थींदी हुई। पहिरीं कंहिं दौर में असां ॿुधंदा हुआसीं, किताब में पढ़ियो आहे त ॿिए मुल्क खां ग़ुलाम ख़रीद करे कंहिंखे विकिरो कयो त बाबा हीउ तव्हांजो एतिरो मुल्ह आहे, हिनखे ख़रीद कयो, हाणे तव्हांजी मर्ज़ी जीअं तव्हां इस्तेमालु कयो थी भली कयो। असां सां इहो साॻियो अॼु 500 साल पहिरीं वारी ग़ुलामी जो दौरु जेको असांजे लाइ शुरू थी चुको आहे, जेको असांखे बिल्कुलु क़तई नामंज़ूर आहे। ऐं बाक़ी जेके असां वटि ख़दशात जेके तव्हां ॾिसो पिया त मुलाज़िमनि खे जेको हिकिड़ो माण्हू जॾहिं विकिरो थिए थो त हुन लाइ छा असरु थींदो उहो तव्हां पाण सम्झी सघो था। जेके हिननि जा रूल्स रेगुलेशन्स असां ॾिठा आहिनि मरलिन वारनि जी, असांखे सभु खां पहिरीं त कारकर्दगी कहिड़ी आहे जेकी उन्हनि खे वणी आहे, असांखे त काई कोन थी ॾिसण में अचे। ठट्टे जे सिहत मर्कज़नि खे निजकारी हवाले खां हिते आपका तरफ़ां गुज़िरियल 20 ॾींहंनि खां बुख हड़ताल हली रही आहे। साईं, तव्हां ॿुधायो त तव्हांखे कहिड़े क़िस्म जा तहफ़्फ़ुज़ात आहिनि जेको निजकारी कई वई आहे उन हवाले खां? ॾिसो आदा ग़ुलाम सिंह, सभ खां पहिरीं त चीज़ इहा आहे त पहिरीं चीज़ आहे त निजकारी छाजे करे कई थी वञे। ऐं निजकारी तव्हां हिकु त अला जे छो अवामी हुकूमतूं जॾहिं बि अचनि थियूं तॾहिं इहो चवनि थियूं त असां आवाम खे रोज़गार ॾींदियूंसीं, उन्हनि जे लाइ रोज़गार फ़राहम कंदासीं असां। पर असांखे अफ़सोस थो थिए त असांजे जेका असां मुल्क जी जेका हुकूमत आहे, पीपल्स पार्टी जेका आहे असांजे मुल्क जी जेका हुकूमत आहे, उहा वाहिद जॾहिं बि हुकूमत में न हूंदी आहे त वॾा दावा कंदी आहे त असां अची करे आवाम जे लाइ जेको सो वॾियूं सहूलियतूं पैदा कंदासीं, उन्हनि खे रिलीफ ॾींदासीं। पर अफ़सोस थिए थो त जेके बि अहिड़ा के इशू थियनि था उहे तक़रीबन पीपल्स पार्टी जी हुकूमत में थियनि था। हिन वक़्तु सिहत खाते खे प्राइवेट कयो पियो वञे, उनजो जवाज़ छा आहे? सिहत खाते खे हिकिड़े NGOs जे हवाले कयो पियो वञे। असां वटि ताज़ो मिसाल आहे, तव्हां ॾिसो त PPHI वारा जेके असां वटि आया आहिनि उन्हनि केतिरो रिलीफ ॾिनो आहे। असांजे सिंध में जेके PPHI या जेके बेसिक हेल्थ यूनिट आहिनि
उन्हनि खे जेको प्राइवेट कयो वियो आहे। तव्हां वञो थर में वञो, तव्हां थर जो मिसाल वठो, ताज़ो CM सिंध जेको आहे असांजो, उन पाण जेको सो उनजो एतिराफ़ कयो आहे त PPHI जेका आहे असांजी थर में नाकाम थी चुकी आहे। उहो जेको सो उते जी आवाम खे रिलीफ न ॾेई सघी आहे। जॾहिं तव्हां पाण पंहिंजे मुंहं सां एतिराफ़ करियो था त असां जेके इस्पतालूं प्राइवेट कयूं आहिनि, उहे इस्पतालूं ऐं असांजी आवाम खे रिलीफ न पियूं ॾेई सघनि, उनजो बाक़ाइदे रिकॉर्ड आहे, चैनलनि ते हलियो आहे, मीडिया ते जेको सो इहा साईं काइम अली शाह साहिब जी जेका स्टेटमेंट आई आहे त जेके थर जा जेके बेसिक हेल्थ यूनिट आहिनि उहे उन्हनि खां वापसि वरिता विया आहिनि। त तव्हां पाण ॾिसो, जॾहिं हिकिड़े NGOs खे तव्हां PPHI खे मसलत कयो आहे हेल्थ डिपार्टमेंट जे मथां आहे, उहा जेको सो आवाम खे रिलीफ न ॾेई पई सघे। हिन खां अॻु में PPHI जा जेके बेसिक हेल्थ यूनिट हूंदा उहे जॾहिं सरकारी तौर ते हलंदा, असांखे वाज़े तौर ते यादि आहे त उहे अगरि कंहिं माण्हू सां को अहिड़ो अहम को मसइलो थींदो, कंहिंखे कुतो खाई वियो या नांग खाई वियो, त उहे जेको सो उन्हनि खे इंजेक्शनूं जेके आहिनि उन बेसिक हेल्थ यूनिटनि ते मुहैया कयूं वेंदियूं, उन्हनि मरीज़नि खे मिलंदियूं ऐं उहे माण्हू जेके आहिनि वॾियुनि इस्पतालुनि ताईं, ज़ाहिर आहे हिकिड़ो माण्हू अगरि कोस्तानी इलाइक़े में रहे थो, उहो सिविल इस्पताल ताईं नथो पहुची सघे। कोस्तान जे इलाइक़े में जेके बेसिक हेल्थ यूनिट आहिनि उन्हनि खे उहे इंजेक्शनूं उते मिलंदियूं हुयूं ऐं उन्हनि जी ज़िंदगी बची सघंदी हुई। हाणे उहे इंजेक्शनूं जेके आहिनि, न त डार्क बाइट जूं इंजेक्शनूं उन्हनि PPHI जे सेंटरनि ते मौजूदु आहिनि, न स्नैक बाइट जूं इंजेक्शनूं उते मौजूदु आहिनि। पोइ तव्हां कहिड़ी जेको सो मतिलबु त तरक़ी आणियो पिया सिहत खाते में, ऐं कहिड़ी जेको सो आवाम खे रिलीफ ॾियण जी जेका ॻाल्हि करियो पिया, आवाम जो जेको रिलीफ आहे तव्हां महसूसु करियो त इहो रिलीफ आवाम जो जेको आहे इहो फुरियो पियो वञे, ख़तमु कयो पियो। उन खां अलावा पहिरीं चीज़ इहा आहे त हिकिड़ी चीज़ तव्हां जॾहिं प्राइवेट इदारे जे हवाले करियो पिया, तव्हां हेल्थ डिपार्टमेंट में जेके बि आहिनि पैरामेडिकल स्टाफ आहे, डॉक्टर स्टाफ आहे, नर्सिंग स्टाफ आहे ऐं आपका हेल्थ जो जेको स्टाफ आहे, उन्हनि खे तव्हां एतमाद में वठो। तव्हां उन्हनि खे जेको सो पंहिंजे एतमाद में आणियो त बाबा असां हिन बुनियादनि जे करे असां सिहत खाते खे जेको सो प्राइवेट करियूं पिया। ऐं तव्हां छा था चओ, ज़ाहिर आहे असांजा हिकिड़ा एसोसिएशन्स आहिनि, असांजूं पैरामेडिकल एसोसिएशन आहे, डॉक्टरनि जी PMA जेको सो पाकिस्तान पैरामेडिकल स्टाफ एसोसिएशन आहे ऐं नर्सिंग स्टाफ एसोसिएशन आहे, उन खां अलावा आपका हेल्थ आहे। असांजा हिकिड़ा वॾा इदारा आहिनि ऐं असांजो सिहत खातो जेको आहे उहो तमामु हिकिड़ो मतिलबु ईअं सम्झी लाइ त आवाम जे लाइ रीढ़ जी हॾीअ जी हैसियत रखे थो। तव्हां बिना पुछण जे, बिना कंहिं चवण जे इहे सभु चीज़ूं करियो था। तव्हां इहो महसूसु कोन था करियो, अगरि हींअर हिन वक़्तु असां एहतजाज ते वेठा आहियूं, असां हिते अलामती बुख हड़ताल शुरू कई आहे, असांखे ख़ुदि खे अफ़सोस थी रहियो आहे त असांजा जेके ग़रीब मरीज़ आहिनि उहे सफ़र करे रहिया आहिनि, उहे मरीज़ परेशान थी रहिया आहिनि। उन मरीज़नि खे परेशान करण जो असां नथा चाहियूं त असांजो मरीज़ परेशान थिए। ज़ाहिर आहे उन मरीज़नि में असांजे ख़ुदि जे फैमिली जा माण्हू बि हूंदा जेके हींअर हिते दवा वठण जे लाइ आया हूंदा, उहे बि उन्हनि मरीज़नि सां परेशान थी रहिया आहिनि। इन्हनि खे परेशान असां न बल्कि हुकूमत करे रही आहे। हुकूमत अगरि इहे इदारा प्राइवेट न करे ऐं प्राइवेट उन्हनि खे प्राइवेट NGOs वारनि जे हवाले न करे त शायदि इहे जेके सफ़र पिया कनि असांजा मरीज़ ऐं इहे मरीज़ असांजा सफ़र कोन कंदा। कहिड़ा कहिड़ा सिहत मर्कज़ आहिनि जेके हवाले कया आहिनि, केतिरो अमलो आहे जेको मरलनि जे हवाले कयो वेंदो? तक़रीबन मुंहिंजे अंदाज़े में त 6 खां 7 हज़ार पैरामेडिकल स्टाफ हूंदो मुंहिंजे हिसाब में, मूंखे कंफर्म न आहे। उन खां अलावा नर्सिंग स्टाफ बि मुंहिंजे ख़्याल में 500 जे क़रीब नर्सिंग स्टाफ आहे ऐं डॉक्टर्स जेके आहिनि उहे जेके आहिनि से तक़रीबन मुंहिंजे ख़्याल में 700 जे क़रीब मुंहिंजे ख़्याल में डॉक्टर्स बि असां वटि आहिनि जेके डिस्ट्रिक्ट ठठे में आहिनि। उन खां अलावा 500 जे क़रीब असांजो आपका हेल्थ जो जेको स्टाफ आहे उहो बि आहे। ॿियो उन खां अलावा तव्हांखे ॿुधायां, जेको तव्हां चयो त जेको केतिरा सेंटर आहिनि, मुंहिंजे ख़्याल में तक़रीबन 8 RHC आहिनि जेके हींअर हिन फर्स्ट फेज़ में जेको आहिनि उहे मरलनि वारनि जे हवाले कया विया आहिनि। उन खां अलावा सिविल हॉस्पिटल मकली जेका असांजी डिस्ट्रिक्ट हेडक्वाटर जी हॉस्पिटल आहे, उन खां अलावा असांजे जेके तालके हॉस्पिटल आहिनि, जेका सिजावल हाणे डिस्ट्रिक्ट थी वियो आहे, पर फ़िलहाल अञा हिन वक़्तु ताईं उनखे तालके हॉस्पिटल सिजावल जे नाले सां सॾियो थो वञे। तलका हॉस्पिटल बठोरो आहे, तिलका हॉस्पिटल जाती आहे। उन खां अलावा बगाण जो आहे, साकरो जो जेको सेंटर आहे शायदि इहो बि उन्हनि जे हवाले कयो वियो आहे। उन खां अलावा ॿियूं जेके नंढियूं वॾियूं हॉस्पिटल्स आहिनि उहे उन्हनि खे ॾिनियूं वियूं आहिनि ऐं इहे मरलनि वारनि जे हवाले कयूं वियूं आहिनि। ऐं असां इहा कोशिशि करियूं पिया त असां जेको सो सिंध हुकूमत खे काफ़ी टाइम खां असांजो हीउ एहतजाज बि हलंदड़ आहे ऐं तव्हांजे चैनल जे तवसुस सां असां इहो हुकूमत खे जेको सो मुतवजा करायूं था ऐं असां जेको सो क़ानूनी तरह सां कोर्ट में बि जेको सो वञण जे लाइ ऐं असां पिटीशन दाख़िल करियूं पिया त कोर्ट में असां कोर्ट जो सहारो वठूं, छो त पाकिस्तान जी हुकूमत जेका आहे उनखे असां ॾिसूं पिया, ख़ासि करे असांजी सिंध हुकूमत जेका आहे ऐं उहा त जेको सो अलाह जे छा आहे उनजी सम्झ में कोन पई अचे। असांखे अदलिया मां जेको सो तवक़ो आहे ऐं असां उमेदु रखूं था असांजे पाकिस्तान जी जेका अदलिया आहे उहा आज़ादु आहे ऐं असां कोर्ट में पिटीशन दाख़िल कंदासीं इंशाल्लाह। जेके असांजा सिहत मर्कज़ आहिनि या जेके प्राइवेट इदारनि खे जेके इहे ॾिना पिया वञनि ऐं असां अदलिया मां इहा उमेदु रखूं था त इंशाल्लाह जेको सो ऐं अदलिया मां असांखे इंसाफ़ मिलंदो ऐं इहे सेंटर जेके आहिनि ऐं वापसि जेके आहिनि से गवर्नमेंट जे थ्रू वेंदा ऐं सरकारी इदारा ई उन्हनि खे हलाईंदा।
साईं तव्हां ॿुधायो त जेको सिंध हुकूमत पारां जेका निजकारी कई वई आहे उन सिलसिले में जेको ख़ानगी इदारो आहे उनखे बजट ॿीणी करे ॾिनी वई आहे ऐं 11,000 खां वधीक स्टाफ बहाल कयो आहे। तव्हांजे ख़्याल में हिन वक़्तु छा परफॉर्मेंस आहे तव्हांजे अस्पतालनि जी, ऐं पोइ ओवरनाइट कहिड़ी तब्दीली ईंदी तव्हांजे ख़्याल में? साईं जेतोणीकि जेको हिन जो रीज़न ॼाणायो आहे भई असांजी परफॉर्मेंस सही न आहे, असीं त हुनखे चैलेंज कंदासीं, सिंध गवर्नमेंट खे हेल्थ डिपार्टमेंट खे चैलेंज कंदासीं त असांजी परफॉर्मेंस ॾिठी वञे, असांजे सिविल हॉस्पिटल जी या RAC जेके बि आहिनि उन्हनि जी परफॉर्मेंस ॾिठी वञे, ऐं उन जेके हुननि जे अंडर में आहिनि BHU तक़रीबन 54 BHU आहिनि जेके PPH जे अंडर में आहिनि, तव्हां उनजी परफॉर्मेंस ॾिसो प्लस असांजे जेके असांजे हेल्थ जे अंडर में आहिनि तव्हां उनजी परफॉर्मेंस ॾिसो, तव्हांखे वाज़े फ़र्क़ु ईंदो। जेतोणीकि चवंदा त हिकिड़ी शइ सिविल हॉस्पिटल खे या RAC या तालुकनि खे असांजे स्टाफ जी डॉक्टर्स जी स्पेशलिस्ट जेके आहिनि तमामु सख़्तु खोट आहे, ठीकु आहे। ऐं जॾहिं त असांखे बार बार लिखियो वियो आहे भई असांखे हीअ शयूं तव्हां प्रोवाइड कयो त असीं तव्हांखे सर्विस तव्हांखे इहा हिकिड़ी मयार जे मुताबिक़ तव्हांखे असांखे प्रोवाइड करे ॾींदासीं। उनजे बाद हाणे मरलिन जेका आहे जेका तक़रीबन 9 RAC आहिनि, 6-7 जेके से तालुका हॉस्पिटल आहिनि जेके उन्हनि जे हवाले कई वई आहे। असां हुनखे पहिरीं बि इहा ॻाल्हि कई वई आहे, पहिरीं असांखे टाइम पे ऐं इहे जेको बि अमल थियो आहे माना विदाउट असांजे माना हिकिड़े जेके असां एतमाद बि बग़ैर एतमाद जे असांखे जेके असां इन शइ कई वई आहे। ऐं असांजे जेके मेडिसन जे हवाले खां ॿियनि हवाले खां जेका असांजो जेको पेशेंट जो रेशो आहे, जेको असांजो पेशेंट रेशो हॉस्पिटल जो हिन जो आहे ऐं जेको हिन जी बजट आहे, अगरि उहो तव्हां कंपेयर कंदो त असांजी तमामु परफॉर्म तमामु सुठे लेवल ते तमामु डॉक्टर्स वग़ैरह जेका असां जेका आहे जेके इक्विपमेंट जे हवाले सां, मेडिसन जे हवाले सां, स्टाफ जे हवाले सां जेतिरी असांजी फैसिलिटी ते अवेलेबल आहे इन हवाले सां असांजी जेका मयार तमामु बहितरु आहे। लेकिन उनजे बावजूदि मरलिन खे जेका असां ॾिनी वई आहे, असीं चवंदा BHU PPH खे तक़रीबन लास्ट 5 ईयर खां हुनखे जेके PPH जे हवाले आहिनि, तव्हां लास्ट 5 ईयर खां पहिरीं तव्हां BHU जा परफॉर्मेंस ॾिसंदो तव्हां तक़रीबन 24 आवर्स उहे जेके से रनिंग हूंदा हुआ, शाम जा बि उन हलंदा हुआ, राति जो बि हलंदा हुआ। हाणे उहे जेके 2 बजे ताईं जेके से जेके आन रनिंग आहिनि उन खां पोइ कर ऐं उन 2 बजे हलण खां पोइ बि हुन जेके मयार जेको असांखां असांजे जेका मेडिसन वारे खां या सर्विस वारे त मयार तमामु घटि आहे, ठीकु आहे। ऐं असीं त इहो चवंदा पहिरीं असांखे जेको एतमाद में वरितो वञे डॉक्टर्स खे, पैरामेडिकल आहे इहो आहे, नर्सिंग सां एतमाद में वरितो वञे आया हीअ असांजी हीअ जेका असांखे विकियो वियो आहे, विकिणण जी कोशिशि कई पई वञे या असां जेको ग़ुलामी धिकियो पियो वञे त कहिड़े बिना धिकियो पियो वञे, असांजे स्टाफ जो या असांजे डॉक्टर्स जो, असांजे लोअर स्टाफ जो या पैरामेडिकल स्टाफ कसूर कहिड़ो आहे? हीअ त चवंदा भई असां मयार वधीक कहिड़े हिसाब कहिड़ी ग्राउंड ते मयार वधीक कंदासीं? जॾहिं तव्हां हिकिड़ी असांखे हिकिड़ी फैसिलिटी ॾिनी आहे, जेका बजट ॾिनी आहे या जेके असांजो स्टाफ ॾिनो आहे, उहो उन हवाले उन जे लिहाज़ खां त असां परफॉर्मेंस था ॾियूं पिया। हा तव्हां जेका फैसिलिटी मरलिन खे ॾियो था उहा असांखे ॾियो, असांखे प्रोवाइड कयो, असांखे टारगेट ॾियो भई तव्हांखे असां हीअ जेका मरलिन खे तव्हां असां हीअ असांखे फैसिलिटी ॾियूं था, हीअ असांखे बजट ॾियूं था, हीअ तव्हांखे स्टाफ ॾियूं था, हीअ तव्हांखे जेके आहिनि जेके तव्हांखे पावर ॾियूं था, तव्हां स्टाफ रखी सघो था, डॉक्टर्स रखी सघो था, ऐं हीअ शयूं तव्हां ख़रीद करे सघो था विदाउट कोई ऑडिट जे, विदाउट कोई ऑडिट जे असांखे ॾियनि। जीअं हुनखे PPH खे आहे का बि ऑडिट कोन्हे, कहिड़ी दवा परचेस थिए थी, कहिड़ी किथां अचे थी, किथां वञे थी, का उहा आहे कोन। असांखे उहे तव्हां पावर ॾियो, जेके बि डॉक्टर्स असां पहिरीं पावर हुजनि असां गायनेकोलॉजिस्ट रखी सघूं, स्पेशलिस्ट असां उहे बि रखी सघूं, हर शइ असां रखी सघूं। असांखे एॾा पावर ॾियो, बजट बि असांखे ॾियो, असांखे टारगेट ॾियो तव्हां 15 महीने जो जेको तव्हां हुनखे टारगेट इनिशियल 15 महीने जो तव्हांखे ॾिनो आहे उहो असांखे तव्हां टारगेट ॾियो, असां उहो अचीव न कयूं तव्हांखे असां फ्री एंड ॾींदासीं। भली तव्हां जेके तव्हां मरलिन खे ॾियो, ॿी का इंटरनेशनल जेका असां हुजे था उनखे ॾेई छॾियो। हिकिड़ी तव्हां शयूं असांखे मुहैया ई नथा कयो ऐं उन मां तव्हां उमेदु था रखो त असांखे 100% 110% असांखे सर्विस आणे ॾियो। वाहे कहिड़ी बिना ते तव्हां असांखे उहे तवक़ो रखो था भई असां तव्हांखे ॾियूं न ॾियो असांखे ॾियो। तव्हां घर में घर तव्हां पंहिंजे घर में मुर्गी दाल आणे ॾींदो ऐं उनखे घर वञी चऊं असां असांखे मुर्गी पचाए खारायो, इहो त पॉसिबल आहे ई कोन। असांखे तव्हां जेका फैसिलिटियूं जेका शयूं आहिनि उहे तव्हां असांखे ॾियो, असांखे टारगेट ॾियो, इनिशियल टारगेट असांखे ॾियो। असीं तव्हांखे वॉलंटरी असीं जेके बि असां डॉक्टर्स ऐं पैरामेडिक्स जेके असांजो स्टाफ हो इनशाला तव्हांखे असां गोल अचीव करे ॾींदासीं। मुलाज़िम त सरकार जो हूंदो आहे साईं, मुलाज़िमनि खे ख़र्चो इहो आहे त हिननि जो जो कमु आहे न बेसिकली असांजो जेको
ही जेको बि हिन जो तक़रीबन रिटर्न वर्क ज़्यादा आहे, कागज़ी कार्रवाई हिन जी पूरी हुजे, बाक़ी कमु हुजे भली सफ़र हुजे छा बि हुजे, हिन जो रिटर्न वर्क हिन खे कंप्लीट खपे। असांखे ख़ुदि छा आहे त असांजो स्टाफ जेको बि आहे तक़रीबन कुझु पढ़ियल आहे, कुझु जेको टेक्निकल आहे, को नॉन टेक्निकल आहे, ठीकु आहे। हीअ चवंदा असांखे जेको सो रिटर्न वर्क ज़्यादा खपे, हीअ खपे भई। पहिरीं तव्हां जेकॾहिं तव्हां गोल अची कयो था, पहिरीं असां मीटिंग कयो न, असांजो नॉन टेक्निकल स्टाफ आहे, तव्हां उनखे ट्रेंड त कयो न कम से कम, तव्हां उहा उन मयार ते आणियो त सही। जंहिं तव्हां फैसिलिटी वठणु चाहियो था उन फैसिलिटी उनखे मयार मुताबिक़ आणियो त सही। डॉक्टरनि खे, स्टाफ खे, पैरामेडिकल स्टाफ खे, नर्सिस खे तव्हां उन लेवल ते आणियो त सही। तव्हां अची चेयर ते वेह। ॿी ॻाल्हि इहा त असांजा 17 ग्रेड जा, 18 ग्रेड जा, 90 ग्रेड जा डॉक्टर्स आहिनि, स्पेशलिस्ट आहिनि, स्टाफ नर्स आहिनि। हिकिड़ो हिन जा जेके नॉन टेक्निकल माण्हू, टेक्निकल त कोन्हनि न, नॉन हिकिड़ा ग्रेजुएट हूंदा, वधि में घणी ग्रेजुएट हूंदा, ॿियो छा हूंदो नॉन टेक्निकल। ऐं उहे माण्हू असां ते मसलत कया था वञनि भई तव्हां पहिरीं तव्हां पाण असांखे कहिड़ा टेक्निकल माण्हू त रखो न, जेके असांजे 18 ग्रेड वारा जेके असांखे डील करे, अरिड़हें ग्रेड डॉक्टर खे डील करे, 90 ग्रेड डॉक्टर खे डील करे, त उहो उन मयार जो त हुजे न। या उहो त हिकिड़ो नॉन टेक्निकल माण्हू हुजे ऐं उहो अची असांजे 18 ग्रेड वारे डॉक्टर खे या 90 ग्रेड डॉक्टर खे चए न हीअ न तोखे हीअ करिणो आहे। माना इहा सही ज़्यादती आहे हिकिड़ी असांजे मुलाज़िमनि सां, असांजे गवर्नमेंट मुलाज़िमनि सां, डॉक्टर सां, स्टाफ वारनि सां, त हिकिड़ो नॉन टेक्निकल माण्हू ऐं लो ग्रेड जो माण्हू असांजे जेके से उहो मसरत कयो वञे, इहा हिकिड़ी नाइंसाफ़ी आहे। अगरि तव्हांखे असांखे विकिणो बि आहे, असांखे ग़ुलामी विकिणो बि आहे, असां विकिणूं था, कम से कम असां उहो मयार ॾिसी असां पोइ विकिणूं, असां ईअं न विकिणूं। असांखे सिंध हुकूमत मां असांखे सिंध गवर्नमेंट मां त का तवक़ो कोन्हे। असां पीपल्स पार्टी गवर्नमेंट आहे, असां उन मां ज़रूरु मोहतरमा जे करे उहो बि असां उन मां ज़रूरु तवक़ो आहे, थी सघे उहो मोहतरमा उन जो ख़्यालु थिए। जेको जेका जंहिं लेबर मज़दूरनि लाइ कमु कयो, असां जेके से हेठि स्टाफ लाइ कमु कयो, थी सघे अञा बि उन माण्हू वारा चंद वेठा हुजनि जेके जंहिंजी हमदर्दी रखंदा हुजनि, ऐं उहे थी सघे असांजी इहा अपील ॿुधनि त भई असां हीअ जेको सो हीअ कनि। अगरि अदरवाइज़ असां जॾहिं इहा उमेदु छॾी त पोइ असांखे ॿिया दरवाज़ा खुलियल आहिनि, एहतियात बि खुलियल आहिनि, ठीकु आहे। असां बिलाल साहब खे जेको नौजवान क़यादत आहे, असां उनखे बि इहा अपील कंदासीं त ख़ुदारा तव्हां जेके बि इदारा आहिनि बजाए उनखे विकिणण जे सही रस्ते ते आणियो, सही माण्हू आणियो, सही जेके ऑफिसर आहिनि, जेके एडमिनिस्ट्रेटर उहे आणियो। इनशाला त इहे जेके बि तव्हांजे जेके कोताहियूं असांखे नज़र अचो त इनशाला दूरि थी वेंदियूं। साईं असां चऊं था त इहो जेको सिंध गवर्नमेंट जेको निजीकारी जो फ़ैसिलो कयो आहे उहो ॾाढो ग़लति आहे, ऐं असां इन जी पूरी मदद कंदासीं। ऐं असां इन जे ई करे एहतिजाज में वेठा आहियूं, बुख़ार तालनि ते वेहंदासीं, कोर्ट में वेंदासीं, ऐं जेतिरो थी सघियो, जेतिरो चिताव थी सघियो असां ॾींदासीं गवर्नमेंट ऐं सिंध खे त इहो पंहिंजो फ़ैसिलो वापसि वठे ऐं जेको असांजो जेको कमु आहे असांखे करणु ॾिए। जेका बि गवर्नमेंट ईंदी आहे आवाम जे भलाई जे लाइ ईंदी आहे, पर हीअ जेका गवर्नमेंट असांजी ख़ुदि पंहिंजी पीपल्स पार्टी जी, हीअ असां आवाम जे ख़िलाफ़ु आहे। शहीद मोहतरमा बेनज़ीर भुट्टो हुई, पहिरियां हुई ₹2 पर्ची, उहा बिल्कुलु फ्री थी, सिहत बि ग़रीबनि खे मिले। पर हीअ जेके साईं सागोरा जेके आया आहिनि, सो इहे त सॼा माना बिल्डिंगियूं विकिणनि पिया, सॼियूं बिल्डिंगियूं जेके बि आहिनि बाबा सॼो आहे कमीशन जो चकर। मरलेनि खां कमीशन वठंदा, कमीशन खाईंदा, बाक़ी वञी हलायो कम खे, आधा तुम्हारा आधा हमारा। ॿुधाए जेका निजकारी थिए पई जो कहिड़ो तव्हांखे कहिड़ा ख़दशा कहिड़ा था? असल में इहो आहे त असांखे हे पाण में मुतमिन वठंदा, पाण ॿुधाईंदा त वधि निजकारी असां कीअं पिया करियूं। इहा पहिरीं नाहेली शुरू थींदी आहे। हाणे असांखे ॿियो त ॿिए कंहिं मां उमेदु कोन्हे, बिलावल भुट्टे मां इहो उमेदु आहे त असांजे लाइ कुझु न कुझु हू ज़रूरु कंदो, ऐं नओं पीपी जो ऐं मोहतरमा जे रहम करम ते हलण वारो आहे, ऐं इन मां असांखे उमेदु आहे इनशाला असांजे लाइ कुझु कंदो। पोइ हो निजकारी करणु असां सां वही टास्क कनि, असांजे मुतमिन कनि डॉक्टरनि खे त पैरामेडिकल खे त बाबा तव्हां में हे फॉल्ट आहिनि, घटि में घटि हिकिड़ो असांजे इम्यूनिटी जेके बास आहिनि उन्हनि सां ॻाल्हाइनि त भाई ही मसइला आहिनि, तव्हां हिननि कमनि में चौगर कई आहे, उनखां पोइ फर्दर असां जेको आहे उन ते लाइ अमल कया। ठठे ज़िले जे 13 सिहत मर्कज़नि खे निजकारी जे हवाले खां कमु कयो पियो वञे, ऐं असां त ॻाल्हि ॿोल कंदासीं त मक़ामी सहाफ़ी मंसूर जलाणी सां। से तव्हां ॿुधायो त जेका निजकारी कई पई वञे उनजा कहिड़ा असर पवंदा? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम।
असीं चवंदा जेका सिंध गवर्नमेंट जेको हीअ फ़ैसिलो हींअर कयो आहे, हिनखे इहो फ़ैसिलो अॼु खां 15 साल अॻु में करणु घुरिजे हा। त घटि में घटि जेको हिननि ठटे जे सिहत मर्कज़नि में जेका आउं सम्झां थो त सवें हज़ारे माण्हू बेगुनाह ऐं तड़पी हिननि सिहत अस्पतालनि में मरी विया आहिनि, पंहिंजूं ज़िंदगियूं विञाए चुका आहिनि। इहो त फ़ैसिलो सिंध गवर्नमेंट खे तमामु अॻु में करणु घुरिजे हा। तव्हां ॾिसो सिंध गवर्नमेंट सिहत तव्हां नंढिड़ो हिकिड़ो मिसाल वठो, ठटे ज़िले जे अंदरि सिविल अस्पताल हिकु एॾी सारी हिननि अस्पताल ॾिनी आहे जंहिंमें 50 खां मथे डॉक्टर मुक़ररु कया विया आहिनि। उनखां पोइ हिते हर स्टाफ हिते मुक़ररु कयो वियो आहे। मेडिसिन खे ॾिनियूं थियूं वञनि, हर शइ ते ॾिनी वञे। उनजे बावजूदि बि असांजा इदारा जेके आहिनि तबाह बर्बाद लॻा पिया आहिनि। इहा नाअहली गवर्नमेंट जी न आहे। गवर्नमेंट तव्हांखे इदारो क़ाइमु करे ॾिनो आहे, तव्हांखे स्टाफ क़ाइमु करे ॾिनो आहे, तव्हांखे डॉक्टर मुक़ररु करे ॾिना आहिनि, तव्हांखे उनजी बजट मुक़ररु ॾिए पई। उनखां बावजूदि जेकॾहिं इहे इदारा तबाह ऐं बर्बाद आहिनि त उनजी नाअहली ऐं कोताही हितां जे मक़ामी स्टाफ जी आहे, हितां जे मक़ामी डॉक्टरनि जी आहे। ऐं तव्हांखे हिकिड़ो नंढिड़ो मिसाल ॾियां, सूबाई वज़ीर जेको मौजूदा पीपल्स पार्टी गवर्नमेंट आहे, उनजो मौजूदा MNA आहे, उनजो फर्ज़ंद जेको उन टाइम में मिनिस्टर हो, घारे बल्कि सॉरी ठटे जे साइड में उनजो एक्सीडेंट थियो आहे। उनखे हिते ठटे सिविल अस्पताल में खणी आया आहिनि, उनखे हिते ट्रीटमेंट कोन मिली आहे, बर वक़्तु उहो तड़पी फ़ौत थी वियो। ठीकु है। ठटे जो हिकिड़ो सीनियर सहाफ़ी जेको प्रेस क्लब ठटे जो सदर हो, शहीद यार मोहम्मद जलालाणी, उहो बि हिते हिन अस्पताल जे डॉक्टरनि जी नाअहली जे करे तड़पी फ़ौत थी वियो, पर उनखे उहो रिलीफ न मिलियो। तमामु खोड़ अहिड़ा मिसाल तव्हां वटि मौजूदु हूंदा, अंग अखर तव्हां वटि मौजूदु हूंदा जेके हिते ॿार तव्हां हींअर बि ॾिसो सिविल अस्पताल जी इहा हालत आहे, एमरजेंसी वार्ड आहे ऐं उन लाइ ॿार दर बदर हिते मरीज़ थियनि पिया, उन्हनि खे दवाऊं कोन थियूं मिलनि, डॉक्टर ई कोन था अचनि त दवाऊं किथां मिलनि। ऐं डॉक्टर सीट ते ई न आहे, 60 खां मथे डॉक्टर मुक़ररु थियल आहिनि। तव्हां सुबुह जो एमरजेंसी में वार्ड में अचो या OPD में अचो, तव्हांखे 4 खां 5 वधि में वधि तव्हांखां 4 खां 5 डॉक्टर हर शोबे जो हिकिड़ो मिलंदो। सो बि मुश्किल सां कलाक अधु वेहंदो, पोइ वरी भॼी वेंदो ऑफिस पंहिंजे घरनि न। सो पंहिंजूं क्लिनिकूं ठाहे वेठा आहिनि। तव्हां ठटो डॉक्टर गली ॾिसो, उन में जेके बि क्लिनिक क़ाइमु थियल आहिनि उहे सभु सिविल अस्पताल डॉक्टर जे डॉक्टरनि जूं क़ाइमु थियल आहिनि। सो असां चवंदा सिविल सोसाइटी ऐं तव्हां मथां हितां जी मक़ामी आवाम खां रायो वठंदा त यकीनन उनजी इहो ई रायो हूंदो त सिंध गवर्नमेंट फ़ैसिलो सही कयो आहे। ठटे ज़िले में 13 सिहत मर्कज़ निजकारी कया पिया वञनि। निजकारी जो अमल इहो जारी आहे। ईंदड़ महीने हिकु ख़ानगी NGO इन्हनि सिहत मर्कज़नि खे टेक ओवर कंदी। जेतोणीकि हिन वक़्तु ठटे ज़िले जे सिहत मर्कज़नि जी मजमूई तौर ते परफॉर्मेंस तमामु दुखदायक आहे ऐं आम माण्हुनि खे कंहिं क़िस्म को रिलीफ कोन्हे। ॿिए तरफ़ आपका ऐं पैरामेडिकल अमले पारां गुज़िरियल 20 ॾींहंनि खां वठी एहतिजाज जो सिलसिलो जारी आहे ऐं ड्यूटी तां पिणु बाइकाट कयो वियो आहे। ज़रूरत उन ॻाल्हि जी आहे त हिन इदारनि जी परफॉर्मेंस खे सुधारण लाइ सिंध हुकूमत खे मस्बत क़दम खया वञनि त जीअं हितां जे मकामी माण्हुनि खे फ़ाइदो पहुची सघे। कैमरामैन फारूक जान सां गॾु गुलाम सिंह ख्वाजा, ब्यूरो टाइम, ठठो।